स्टार बने के स्टार बने के डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन। सीता माता के गाड़ी देख के नरक में ढूलता रे नरक में ढूलता रे सीता माता के गाड़ी देख के नरक में ढूलता रे स्टार बने के चक्कर में संस्कार भूलता रे स्टार बने के चक्कर में संस्कार भूलता रे सहरम कर माई बहिन के गाड़ी सुनता रे स्टार बने के चक्कर में संस्कार भूलता रे स्टार बने के चक्कर में संस्कार भूलता रे डीजे अमित तिवारी स्टार बने के स्टार बने के चक्कर में संस्कार भूलता रे संस्कार भूलता रे अरे मदन बेआसत हीरा हवे मदन बेआसत हीरा हवे संतोष रे नुआ तू कीरा हवे संतोष रे नुआ तू कीरा हवे अरे भारत बेआसत हीरा हवे छोटू चिंगारी बहुत बड़ा कीरा हवे हो खाता रे लाई तो जेल में नाक धुनता रे स्टार बने के चक्कर में संस्कार भूलता रे स्टार बने के चक्कर में संस्कार भूलता रे डीजे अमित तिवारी अपहर। स्टार बने के स्टार बने के चक्कर में संस्कार भूलता रे संस्कार भूलता रे बात पलाई बयावता रे बात पलाई बयावता रे हिंदुत्व में आग लगावता रे हिंदुत्व में आग लगावता रे स्टूडियो में मुँह जाके बावता रे अहिरान बबुआन खाली गावता रे जेके यादव पर जैसे संतोष कहे तो फूलता रे स्टार बने के चक्कर में संस्कार भूलता रे स्टार बने के चक्कर में संस्कार भूलता रे निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन।